हाय प्रीति, के हो गया? किमे ना बेबे। डॉक्टर के लेके जाऊं के? गर्मी सेधगी। तू मौसी बनण आली है। हैं, साची? हाय बेबे, इस घर में बड़ी मुश्किल तै या खुशी आई सै। मैं तो या खुशी कदे देख कोन पाई, पर तेरी या भगवान नै सुण ली। बेबे, क्यों माड़ा मन करे है? भगवान तेरी भी एक दिन सुणेगा। उसके घर देर है, अंधेर कोनी, सारां की सुण्या करे भगवान। ए बेबे, इब लग तो सुणी कोनी, आगे के सुणेगा? अर लेकिन ने माँ के ताने जरूर सुणन नै मिल जा है। तू क्यों टेंशन ले है? भगवान भरोसा राख, एक दिन सुणेगा। और रही बात माँ की, इब के करें, बेचारी वा भी कति थक हार के नै बोले है, ना तो पहले कदे बोली है के? इब कै साल हो गए पूजा, उसका भी जी करे है पोता पोती नै खिलाण का। ठीक कह सै प्रीति, फिर इब अपन ये बात क्यों छेड़न लाग रहे? खुशी का दिन सै। और चाल तू, मैं बर्तन साफ करके लाऊं सूं, तेरे खातर दूध गरम कर दूं। कोई बात ना, तू रह काम कर ले और मैं भीतर करूँ हूँ। ठीक सै, आराम कर लिए तू, काम तो मैं अपने आप कर लूंगी। हाय, सासू कित जा रही अपणी? ए वा ताई बाला होर के जा रही सै, कोई काम गई थी, अर आण नै हो रही सै। एक बात बता, इतनी गर्मी है, क्यों जावे माँ? ए ताई नै बुलाई थी, कोई काम था, अर नी कित जा है माँ। ना ए बेबे, तन्ने बेरा है, बूढ़े हाड़ हो रहे हैं, कल नै घणी बीमार होगी तो के करांगे? पहले बीमार शीमार चालै वा तो। ए किमे नी, कह द्यांगे माँ नै, जाण की टाल कर देगी। अर चाल तू आराम कर ले। जाऊं हूँ मैं। ठीक सै, चल जाइए। जाऊं तो। ठीक है। ये बर्तन मांज लूं जल्दी जल्दी, फिर उसका दूध गरम कर दूंगी। इब लग थारे पे ये भांडे कोनी मंजे, किसे काम में बरकत कोनी तेरे तो। माँ, मांजूं थी इब, प्रीति आ गई थी। फिर प्रीति के गाम जा रही थी? प्रीति तो आड़े रवे है। माँ, एक खुशखबरी है। ओ, खुशखबरी? और तेरे मुंह तै, क्यों बहकाण लाग रही है? साची कहूँ हूँ माँ, दादी बनण आ रही है तू। अच्छा, दादी बनण आली, फिर आगे भी बतावेगी? फिर माँ, तन्ने खुशी कोन के इस बात की? दादी? हाँ। मेरे तो समझ में ही भाई, वा कद तै? इब्बे बता के गई है प्रीति। प्रीति माँ बनण आली है, हैं? तू माँ ना बणिए। फिर माँ, मेरे कौन से हाथ में सै, ये तो भगवान जद देगा वो। ए बेबे, आजकल आलियां के ये टोंडरे है, मेरे के हाथ में है, भगवान का हाथ में, मेरे के हाथ में, भगवान का हाथ में है। भगवान के हाथ में छोड़िए ये बात है, हैं? मैं न्यू कहूँ, कै साल हो गए, दुआई दुआ ली, सारे काम हो लिए, इब तै मतलब बांझ ए रहेगी के? माँ, इसमें मेरा के खोट सै, मन्ने नू तो बता दे। आपका खोट तो कोई काढदा ही कोनी, म्हारा खोट सै, हम तन्ने राख रहे हाँ, और वो भी जद राख रहे हाँ, माया छोटी सही थी, और छोटी ने तो आपका फैसला सही ले लिया। किसने के फैसला ले लिया माँ? छोटी जी, उसकी प्रीति की बात चल रही है। तो फिर इतना चिल्ला के बोलना जरूरी है? पड़ोसियां लग बात सुनाने लाग रही तू। ओहो, साची बात कह दे चिल्लाना है, मैं तो सांस भी कोनी काढूं, हैं? तू उल्टी क्यां तै लेके जाया कर माँ हर बात ने? उल्टी और है? तो ये मन्ने नुए कही होगी, थोड़ा आराम तै कर लियो बात है। फिर के बात होगी? कि मैं उसका मुंह तै सुनना चाहूं थी, इस बेहूदी ने बात सुना दी, हैं? तो मेरा इसका के दूसरा सुना दिया? फिर माँ, मन्ने भी इब्बे बेरा पट्या था। प्रीति माँ बनण आली है, तू ताऊ बनण आला है। साची में है? हाँ। फिर तू राजी होण की बजाय आड़े भूंडा मुंह करके अर रुक्के मारण लाग रही, के बात है? खुशी कोन तेरे इस बात की? मेरे भीतर तो बहुत खुशी है, मैं बहुत खुश हूँ। देखा है इस बात सुनना तो मेरे कान तरस गए थे, बहुत सालां बाद सुनी मैंने ये बात है। वो तो खुशी दिखण लाग रही, कितनी गोरी है। नू तो सै कोनी, जाके मिठाई का डब्बा ले आऊं। मिठाई का डब्बा तू ल्या। वो तो मैं तो ले आऊंगा। तेरा मुंह देखिए एक बारी। मुंह तो मेरा इसने देख के हो जा भाई, इसने देख के मेरी तो खुशी सौ सौ कोस भाज जा है, या नरभाग दिख क्या जा है? या तेरी आगे की रोटी ठा की भाज है? रोटी कोन ठांदी मेरी, हैं? जो सी मन्ने इसतै उम्मीद थी ना, इसने मैं आपकी उम्मीदां पर खरी कोनी उतरी लगे। माँ, ये किसी के हाथ की बात कोनी होंदी, तू उल्टी बातां लेके पड़न लाग रही है। तेरे तो लोग लुगाइयां के ये टोंडरे हैं, सुन गया? मैं संभालूं उसने, मैं करवाऊंगी उसका मीठा मुंह, मांज ले भांडे। अब क्यों लड़न लाग रही हो माँ गेल्या? माँ की तो आदत हो रही सै। अरे तो घर में बड़ी है, इसने थोड़ी समझदारी वाली बात करनी चाहिए, या तो उल्टी लेके जा बातां ने। फिर किमे नहीं, दिमाग किसा हो रहा है माँ का। बूढ़ी होंदी जा है और दिमाग निसलदा जा है। प्रीति है, प्रीति। हाँ माँ। ये मेरी बेटी। हैं? मैं के सुनण लाग रही हूँ? बात साची है क्या ये सारी बात? हाँ माँ, साची है। ये मेरी बेटी, वार वार के पानी पीऊंगी तेरे बखत मैं। हैं? न्यू कहूं थी, अरे रसोई में बड़ गया आंदे, हैं? ओड़ा कह थी उल्टी पड़न लाग थी, तो आंदे बेड पे क्यों कोनी सोई? माँ, जी कोनी करे बैठण का, मखा छोटा मोटा काम है तो कर। ना, ना, इब ये हरकत कोन चालेगी। हाँ। हाँ। ये बतलाण लाग रहे सासू बहू, मन्ने भी बता दो। ले भाई, इब मन्ने तो सारे आगे प्रचार करना पड़ेगा। इसी के बात होगी माँ? मैं बताऊं प्रीति, तू बताओगी? आप ही बता दो। बताऊं रे? बता दो। पापा बनना रे। पापा बनेगा? हाँ, हाँ। माँ, या तो घणी खुशी की बात है। खुशी की है ना, तो मिठाई का डिब्बा लिया। माँ, मिठाई की बात के करे तू? पूरा गाम में डिसोटन पर चूल्हा नोंद करवा देंगे। ओ भाई, डिसोटन की बाट मैं कोन देखूं, अर मैं के, कोई भी कोन देखे। अरे आज आस पड़ोस में तो बांट दूं, फेर लोग डिसोटन की बाट देखेंगे अर थाली बाजण की बाट देखेंगे, अर लोग है ना, न्यू तरसेंगे जुकर मैं तरसी हूँ पोता पोती खातर। माँ, टेंशन ना ले तू, इसा काम कर दे, पूरा गाम राम में रुक्का रोळा हो जाएगा। वो तो बेटा मैं भी चाहूँ हूँ, हैं? सारे बाटें देखे हैं। Our new कहूँ थी बेटा, आड़े खड़्या है लिया, तेरे बाबू पे ले लिए पीसे, तेरे पे पीसे ना हो तो। माँ, पीसे तो सै मेरे पे। हाँ, पीसे तो हैं, फिर जाण नै जी कोन करता। जाण नै जी तो करे। अरे, माँ, मेरे मन में एक बात आ जाए। बता, कौन सी बात रहेगी? कै साल होगे मेरे भाभी ने ब्याह करे, आज लग बालक का मुंह माथा। उसका क्यों जिक्रा कर लिया, कुलछणी का, बेहुदी का, बांझ का? माँ, नू क्यों बोले है? भगवान बेबे की भी सुन लेगा एक दिन। बेटी, हैं, कद सुन लेगा? देख थारा कितने साल पाछे ब्याह था, ऊं तन्ने बेसम गुस्सा आए जाओ, फिर उसके ये बात अच्छी कोनी है। मैं बहुत तड़फाई उसने। माँ, बेबे के हाथ में है, तुम इसी इसी बात करण लाग रहे। हाथ में क्यों कोनी? आप क्यों बोलण लाग रहे हो? मैं बोलण लाग रहा हूँ ना, बड़ा स्यामी जबान कोन चलाया करे, ठीक सै? गलत बोलण लाग रहे हो। माँ, गलत क्या होगी के? कल मेरे गेले नू बण जा, जब के करो तम? तेरे गेले क्यों बण जाएगी? थूक दे मुंह तै, क्यों बण जा, हैं? माँ, कोई भरोसा कोनी, ऊपर नै थूकेड़ा मैं पड़ा करे। बेटी, इसी कोई बात कोनी। वो ऊपर नै थूकेड़ा जित पड़ा है, आदमी ओड़े खड़ा रहा करे, न्यू नट लेगी ना, किम्मे कोन पड़ा है। फिर घणे ताने मत दो बेचारे ने। उसका भी जी है, उसका भी दिल है, काल नै के बात चुभ जाएगी। गुस्सा ना करे, गुस्सा तेरे खातर ठीक कोनी, ठीक है? कोई बात कोनी। और काम भी सारा वो कर लेगी। काम अपना मौज मार, टेम पे किमे खाण ना चाहिए, पीण ना चाहिए, माँ, ध्यान तन्ने रखना। ले, दोनों वक्त जूस है, हैं? और दूध है, फल फ्रूट है। मेरी बात सुन ले, चाहे मन्ने किमे खुआ और चाहे ना खुआ, लेकिन मेरी बेबे ने ताने नहीं देगी, मेरे बर्दाश्त कोनी। तू भी प्रीति कड़े जाके न वो करा है, हैं? हमने भी बेरा वा इस घर की बहू है, फिर बहू वाला इसने काम कोन करे। आओ सगुनी सै, आओ सगुनी, उसते तो मत को दूर रहिए, के बेरा बालक पे के छाया गेर देगी। खुद हाँ, या बात साची कहा है। माँ, दूर रखिए उसका। और सवेरे सवेरे तू उसका मुंह माथा देखिए ना। बेटी, मेरे खातर। माँ, हाँ। वा भी इस घर में रहे और मैं भी इस घर में रहूं, तो मैं तो वा बात कह दी कि जी देखी जाओ एक दूसरे तै, लेकिन बोलना कोनी। बेटी, फिर करूं के, उसके लक्षण, उसके दर्शन माड़े हैं। मिठाई ले आओ। जा, तू मिठाई लिया। माँ, तू तो बोल्या करती, इब यो ही बोलण लग गया, अच्छी बात कोनी है। फिर बेटी, उसने बोलण वाले काम करे हैं कोनी। और छोड़ सारी बातां ने, मैं तो न्यू कहूँ, इब है नी, तेरे खाण पीण पर पूरा ध्यान दे तू। हैं? खाण पीण पर मेरी बेबे आपे ध्यान रख लेगी। ये उसका हाथ का कोनी खाणा पीणा, जो दर्शन है कोनी करणे, तू खाण पीण, मैं हूँ तेरी पूरी संभाल रखण में। ठीक सै माँ। ठीक है, आज। भाई, आड़े किस तरह बैठ्या है? बाहर कोन बैठ्या करे। अरे, किन्ने कोनी। कहण की सुकून बात। मान्या जाया करे, कहण की कोनी बात होंदी, काम सारे हो भाई। भाई, तने एक बात का बेरा के? के? मैं बाप बनण आला हूँ। अरे, मन्ने तो बेरा है। तो किसा लाग्या बात सुन के? यार, किसी बात कर है? मेरे तो खुशी इतनी हो रही है इस बात की, सांझ पार्टी का बंदोबस्त कर लिए। भाई, मैं तो पार्टी का बंदोबस्त कर दूंगा, तेरा वाली पार्टी कद देगा, न्यू बता तू। हो जाएगी रखी है, बूढ़े हो गए बे। बूढ़े कोन भाई, 5 साल हो गए, गाम राम ताने मारा, बाहर लिकड़ा लोग ताने मारा, न्यू कर के बात रहा, तू तो छोटा था, तेरी तो पाछे देखी जा रही, तो मेरी भी लोग न्यू कह भाई, हाँ, तेरा तो हो जाएगा बालक। बात तेरा वाली पड़े है ना, क्यों कोनी होंदा बालक? लोग सौ सौ बात कह, न्यू कह, तेरा भाई में कमी है, तेरे भाभी में कमी है, किमे टेस्ट टेस्ट करवा लो भाई, बेरा तो लग जा। मेरी बात सुन, बाहर तो मैं भी लिकड़ू हूँ, आज तक मेरा आगे तो ऐसा कोई जिक्र कोनी आया। भाई। मतलब, ये सारा गांव की बात तेरे ती कहवै है या माँ ती कहवै है कि मन्ने बता दे। तो भाई, मुंह पे कोई कोन कहा करे, पाछे तै कहा करे। भाई, पाछे तै कहनी है तो के बेरा के के कहवै है, पाछे तै कहनी है, क्यों सुनो तम ही? भाई। अगला मुंह तोड़ के जवाब दे दो भाई, अपने घर की बुराई करे जदे। जब खोट अपने खुद घर में होगा ना, जवाब कोन दिया जाया करे। हाँ भाई, लोगां खोट ने एक बात बता, किसका किमे ठा के आ रहे हैं आप? ऊपर आला मेहर करेगा तो सारे काम बढ़िया हो जाएंगे। तो करदा क्यों कोन भाई मेहर, न्यू बता दे ना, ऊपर आला कद करेगा? भाई, फोन मिलाएगी तो मैं पूछ कोन सकदा, जो फोन मिला लियो और पूछ लियो उसतै। के बेरा भाई। और मैं बताऊं, ये इस तरह वाली बात है ना, तेरी कहणी शोभा कोन देंदी। भाई, मजबूरी में कहण लाग रहा हूँ, मन्नै भी बेरा बड़ा भाई बाप समान हो, उसके स्यामी नहीं बोलना चाहिए, लेकिन या मजबूरी मेरे पर बुलवाण लाग रही सै। मेरा भी भीतरला रोवै है, मेरा जी कोन करता के, लेकिन फिर भी मैं तन्नै एक बात कहूंगा, ठीक है भाई, मन्नै उस बात तै बहुत खुशी हुई है, लेकिन या चीज दोबारा मत बोलिए। देख, अपने घर में क्यों रोला करो रे तम? माँ तो कह्या ए करदी, इब माँ के गैल गैल तू और कहण लग गया। तो माँ के गलत कह भाई? यार। माँ नै घटी बधी का सारा बेरा है। अरे मैं नू कोन कहंदा माँ नै कोनी बेरा, फिर हिसाब होया करे कोई चीज का, वा भी इसे घर की बहू सै। तो भाई अर दोनों बेबे सही है। बेबे सो सै, हिसाब वाली बात तेरी मानूं, 1 साल कोन कही, 2 साल कोन कही, 3 साल कोन कही, आज 5 साल होगी यार, कुकर चुप रहोगी माँ, बताइए। भाई मैं तो चुप बैठा हूँ, भगवान सुनेगा उस दिन सुन लेगा, नहीं अपना कोई गोद ले लेंगे। हाँ, यो एक काम बतेरे अनाथ आश्रम सै। गोद ए ले लियो, लोगां नै और बोलण नै। बिना माँ बाप के बतेरे बालक हैं, उननै भी माँ बाप मिल जाएंगे, अपना बालक का सहारा। हाँ, लोग फिर न्यू कोन जीण दे, कह दें के बेरा किसका बालक ठा के ल्या राख्या है, न्यू कहेंगे फिर इसका तो खून मैच भी कोनी होंदा, किसका गंदा खून ल्या राख्या है, फिर कड़ै बड़ेगा भाई, न्यू बताइए। ओ भाई, तू दे दिए गोद भाई, वो तो अपना ही खून सै। अरे वा बात कोनी भाई, तेरा अर मेरा बालक न्यारा कोनी, मैं वा बात कोन कहंदा। न्यारा कोनी तो तू या बात कहवे क्यों सै? या बात तो तन्नै खुद नै भी सोचनी चाहिए। अरे बालक होगा वो तो इसे घर का, इसे घर का वारिस है। वारिस तो इसे घर का है, फिर? लेकिन एक तो तेरा खून हो और एक मेरा खून हो, वा बात भी तो अलग अलग है। कुछ अलग कोनी, दोनों की नसां में एक ए खून बहवै सै। भाई सां आपां, दुश्मन कोनी। आ जाइए बे, फिर वो पिलसण बांटण चले जांगे। 1 घंटे में लिकड़ के आइए, के संगार अटक रहे थे तेरे? माणस बड़े रुक्के मारे हैं, हैं? अरे सही कहूँ, वो पिलसण आले चले जांगे। कड़े कोन जां, तड़कै आ जांगे, अपनी पिलसण कोनी खावैं अर खाण द्यां कोनी फेर। ले भाई, या तो और कितना रोब तै काम लेगी, तेरी बहू कोन है। बहू कोनी तो अफसर होंगे, आपां भी उनके दबुआर कोनी, उन्हें पिलसण देणी है तो दे के जावांगे। और मेरी बात सुन, पिलसण तो ले आवांगे। अरे तेरे और सुणा दे, एक आधी और सुणा। ओड़ै गाले गाल सुणाऊंगी तो फिर कहेगा फलाणी सुणा है, धिकड़ी सुणा है, तेरी भाभी बतेरी ओड़ै बारणे आगे बैठी रहवै। ले भाई। बहू नै मैं कहूँ, तू कहवेगा? के कहूंगा? हैं? मैं बहू नै के कहूँ था बता? बड़णी नै। बड़णी नै के बिगाड़ दिया तेरा? अरे भगवान नै सुथरी तेरी सुण ली। सुण ली, वो उसके धोरै बैठी रहवै सारा दिन। वो काम लाग, आज भी बैठ जे, काम तो कोनी करवांदी, फिर धोरै चिपकी रहवै। एक बात बता, उसकी भाण सै, उसके धोरै ना रहोगी तो और किसके धोरै रहोगी? भाण सै, मन्नै भी बेरा सै, फिर साचली कह दूंगी ना, तेरे भी छिनके लागेंगे। वा एक बांझ भी सै। तेरे कहण तै बांझ होगी वा, हैं? एक बात बताऊं, कोई भी माँ न्यू नहीं चाहती होगी अक मेरी कोख तै कोए बालक जन्म ना ले। अरे वा भी चाहवै मैं माँ बणूं, पर के करां जब ऊपर आला ना ही सुणै जद, हैं? यार तो बाबू बेटे के, बहू के, बस यो ए टप्पा है, इस तै दूसरा टप्पा ए कोनी। कर्मां में लिखी हो ये चीज। कर्मां में। के के दुख भोगणे हैं, उसके बेचारे का बहुत घणा दुख है। तू ना कहेगी ना तो भी दुख है उसके भीतर में। जमा भी दुख कोनी, गचड़ गचड़ खा ले है और खूब गिरकावै और खूब हंसदी रहवै। उसनै इतनी भी याद कोनी अक तेरे बालक कोनी होंदे। एक बात बता, जब ना होंदे तो उसनै बेरा सै, तो 24 घंटे रोंदी हांडै, पाटे टूटे पहरै, अरे उम्र सै ओढ़ण पहरण की। अच्छा, उम्र सै, उम्र तो फेर कह दूंगी, टाबर जामण की भी है, क्यां तै कोन जामदी? जब या खुशी भगवान नहीं देण लाग रहा तो सारी खुशियां मोस के बैठ जा के? भाई माणस मेर नहीं गेड़ेगा, हैं? तेरे लिए मैं कोनी। फालतू में भोंके जाऊं के? तू ये बात फालतू की भोंकण लाग रही है। तो या ले हाथ धो ली है, घणे दिन हो लिए। चाहे तो बाबू बेटा उसनै समझा दो, अर नहीं मैं उसनै घर तै बाहर करण आली हूँ। इतना बालक नहीं होगा ना, इतना आपके घर रह लेगी, मन्नै कोनी अच्छी लागदी। कित रह लेगी? उड़ै कौन सै? काके ताऊ कौन बड़ लेण देगा? ढूंढ सै इनका आपका, उसका ताला मार के आ रही है, वो खोल लेगी जाके ना। वो ताला भी भगवान नै मार रखा है, हैं? बेचारी कर्मां की माड़ी सै। हाँ, वो काम भी कह दे, तेरे बोलांगे लोए है। दे यार, जिसके माँ बाप जिंदे होए ना, अर गैल इसका एक भाई भी खड़ा होए, तो भी तेरी जबान ना चालती पाओ। ये रिश्ते नाते होए ना, मैं जदे नाटी थी, मैं कहा किमे कोनी, ये दो छोरी छोरी यार, अपणे किस चीज की कमी है जो तू जमा ए अनाथ आश्रम बरगी ल्याण लाग रहा है? कोई रिश्तेदारी होया करै, आण नै जाण नै, इब के है? एक बताऊं, वो न्यू कहा करै, भरे नै भरै, अर रीते नै परै धरै। अरे रीते नै भरै, जब तो बेरा लागै, कोए दुख में किसे का साथी बणै, वो होया करै रिश्तेदारी। अरे इननै देख, इननै जरूरत थी सुखी घर की, लेकिन भगवान नै उरै भी एक कळियारी रांडी सी दे दी रे, मन्ने के बेरा था इतनी। मैं कळियारी? उस खातर मैं कळियारी? और कौन सै? कुआं तो सुथरा बोल पड़्या करे, कुआं। सुथरी तो तू बोल लिया कर। उनने तो सुख हो गया, लेकिन मन्ने तो दुख हो गया। तन्ने किम्मे दुख कोनी होया, ठीक है? तू अपनी जान में दुख कर रही है और दुख कोन्या तन्ने किम्मे। अच्छा, चल। उस कारण क्या का बालक है ना, स्कूल में जावे है, प्राइवेट बस आड़े का थम के चढ़ा के ले दे, मेरा गात बज जाए, गेले मेरा छोरा ने भी कान उसके आने की तो ब्याही भी ना सी पे। न्यू भी देख ले। फालतू ना बोले, बेरा है मने। चल, बिक जाएगा वो फिर तेरे लकड़। हाँ, ना, क्या ना चल है? और दे ले का तू ले, मैं तो तड़के ले आऊंगी। कोनी लाऊं, मेरा दिमाग खराब हो गया। चल, ओका कुर्सी भीतर धर के आऊं मैं, तू चल इतने। आगे ना डिग ले, 1 घंटा तड़े तेरी बाट देखी सै, ये भी बटेऊनी तड़के ले आओगी पिलसण। प्रीति, के करण लाग रही सै? ले, झाड़ू तो मन्ने दे दे, मैं अपने आप काढ लूंगी। अरे काढ दूंगी बेबे। प्रीति, तन्ने बेरा सै ने, तेरी के हालत सै, अर इस हालत में ना ये काम करने ठीक कोन्या। किमे कोनी होवे, छोटा मोटा काम करूंगी ना, तो ही सही रहेगी, किमे दिक्कत ना होगी। बेबे, इस अवस्था में तेरा काम करना ठीक कोनी, पर काम करण नै तो मैं सूं ए। बेबे, तू के मशीन है जो सारा दिन धंधा फूकी जाएगी? मैं भी हूँ इस घर में, छोटा मोटा काम कर दूंगी तो के बड़ी बात हो जाएगी? वो भी डॉक्टर नू कही थी कि टहलती फिरती, और डॉक्टर ने भी नू कही थी कि हांडती फिरती रहिए, देही सही रहेगी। ये ठीक सै, घणी लेक्चर ना झाड़े, मन्ने बेरा सै तू घणी पढ़ी लिखी सै, और मैं तो न्यू कहूँ थी, यो काम मैं कर लूंगी ना, रोज तो करूँ ही सूं। तो कोई बात नहीं, तन्ने करे मन्ने करे, के बात है? लेकिन मैंने बेबे आराम कर ले तू, और मैंने जूस बनाया था वो पी लिए। पी लूंगी। क्या का बनाया है? क्या का पीऊगी? केले का भी बना रखा है सर। के करण लाग रही है? क्यों? तन्ने बेरा कोनी इसकी क्या हालत है? प्रेगनेंसी में काम कोनी करना होता, फिर भी तू झाड़ू कढ़वाण लाग रही है। मन्ने कद झाड़ू पागल हो गए तम? बेबे खुद काढण लाग रही झाड़ू। मैं आंधा कोनी, आँख सै मेरे, दिखण लाग रही है, शर्म कोनी आंदी? अमित, किसी बात करण लाग रहा सै? मन्ने तो क्या हो गया? किसने क्या कही आप तै? अरे आंख्यां देख लिया मैंने, कौन के कहा था? झाड़ू बेबे काढण लाग रही है, एक तो इतनी ऊंची आवाज में मत बोलो। घणा पागल ना बनाओ मन्ने, मन्ने देख ली, इसने तेरे हाथ में तै झाड़ू ली है, वो भी मैं दिख्या हूँ जब। अगर बेबे मेरे पे काम करावे तो झाड़ू क्यों खोसे मेरे हाथां में तै? रहन दे, सारा घर में कढ़वा ली होगी, आखिरी में नाम नाम करवाण खातर इतनी जगह बच गई जिद ले ली। अमित, मैं कित झाड़ू कढ़वाऊं थी? एक बात बताओ, भगवान तो इस गेले लाग रहा है, कम तै कम तम तो देख लो इस कानी। बेचारी के इसके भी जी है, या भी चाहवे है बालक की खुशी, लेकिन फिर वाए बात है ना, भगवान ने इसके दे कोनी राखी या खुशी। भगवान क्यूकर देगा? पाछले जन्म में किमे बुरे कर्म करे होंगे। बहुत घणे बोलण लाग रहे हो। सही बोलण लाग रहा हूँ, तन्ने कोनी बेरा? अर मन्ने तेरे तै समझाई थी ना एक दिन, इस तै दूर रहा कर, फिर भी इसके मैं बढ़ दिया है। मेरी भाण है, मैं तो इस घर में रहूंगी। तो मैं कोनी लागदा के तेरा किमे? तो मेरी भाण पहले है। प्रीति, क्यों लड़न लाग रही है तू? बेबे, तेरे तै ऊपर मेरे खातर कुछ भी कोनी। बताऊं तन्ने, पिटेगी, एक दो थप्पड़ खाओगी अड़े। खदना। छोड़ इसका। प्रीति, जा, तू आराम। भीतर चली जा। और अगर इसके धोरे पागी ना, तेरे पंजा काट लूंगा मैं। और तन्ने कती शर्म कोनी के, तन्ने बेरा है भोली डोली है, फिर भी इसने काम का लगाई रखा है। किमे तो शर्मा ले, तेरे तो बालक कोनी होए, म्हारे तो सुथरी ढाल हो जाण दे, डाकण है। अमित, तू इतने बड्डे बोल क्यां तै बोलण लाग रहे है? भगवान आज नहीं तो कल मेरी भी सुनेगा। तो कद सुनेगा? 5 साल होगी। कोई दिन बता दे, कोई तारीख बता दे, कोई टेम बता दे, जिद तो मैं मानूं। और गारंटी और ले, और सै के गारंटी? मैं गारंटी तो किस बात की लेऊं? मेरे भाई के तो कर्म फोड़ दिए यार, मेरे कर्म और फोड़न चाल पड़ी तू। मन्ने कौन सा डॉक्टर कोनी छोड़ा, कौन सा स्याणा कोनी छोड़ा, सारा किते जाके मन्ने देख लिया। तो काम ही इसे कर राखे हैं, डॉक्टर पे क्यूकर इलाज होगा तेरा? फिर वाए बात सै, जब घर के ताने देण लाग जाए तो बाहरले तो देवें ही देवेंगे। तो ताने कोई न्यू कोनी दिया करे, किमे बुरा कर राख्या जब देवां। मन्ने किसका के बुरा कर दिया? कर तो दिया, और इसतै फालतू के करेगी? मेरी माँ के कितने बड़े बड़े सपने थे कि मैं मेरे बड़े बेटे की बहू पे बालक हो और उसने खिलाऊं, तन्ने सारे सपने चकनाचूर कर दिए। फिर इब सपने पूरे हो जाएंगे माँ के, तो ये प्रीति का बालक ने खिला लेगी माँ। तो अपना बालक अपना और किसे का और किसे का हो है, ठीक सै? या बात। और मेरे बालका तै तो तू दूर रहिए, मैं हाथ भी कोनी लगाण दूं। या बात तो आप ही सोचो हो, हम तो कदे नहीं सोचे भी बालक दूसरे का है। तो मैं सही सोचण लाग रहा हूँ, मन्ने आगे मेरी जिंदगी दिखण लाग रही है। वो भी तो तेरा भाई होगा, उसकी भी किमे सोच ले तू, इसी इसी बात कहण लाग रहा। तो मेरा भाई गलत कोनी, गलत तू है। बालक तेरी वजह कोनी होंदे। मन्ने के खोट कर राख्या है इसा? तन्ने खोट कर राख्या, और किसने कर राख्या, न्यू बताइए। मेरे में कित सी कमी है, नू तो बता दो। तो कमी है, कमी है, के के कमी गिणाऊं तेरी? 24 घंटे तो इस घर में रोणा तारी राखै है, बता कोई मर रहा है के? इसी शिकल ना बना लेगी। फिर नू ताने देओगे तो रोऊंगी और के, हंसूंगी। तो ये ताने तेरी वजह तै मिलण लाग रहे हैं, और किसी की वजह तै कोनी मिलते। मैं कद कहूँ और किसी की वजह तै मिले है? तो कहण भी लाग रही है, नाटण भी लाग रही है। मेरा बस चाले ना, मैं तन्ने इस घर में 2 मिनट भी कोनी टिकण दूं, लेकिन मैं बंध्या पड़्या हूँ, मेरी इस घर में चालती कोनी। मैं के भाज के आ रही हूँ, तम ए जाके ले आए थे इस घर में। अरे भाज के आयोड़िया का ना बालक हो जा है, और तेरा तो बालक ए कोनी होंदे, वो कम तै कम माँ तो बन जा है, और तू तो माँ ए कोनी बनी। ठीक कहो सो, मेरी ए गलती सै सब में। हाँ, इतनी इतनी सुणा द्यां, फिर भी तेरे भेजा में किम्मे कोनी पड़ै। इतनी सुणे पाछे तो किते कुआ झेरा पावै ना, मर जा। मैं भी मर जूंगी, लेकिन थारे कानी देख के कोनी मरदी। काल नै ये संसार आले नू कह देंगे, इनमें खोट था, इनने मार दी। रहण दे, म्हारे बारे में इतना सोचण आली, सोचण आली होंदी ना तो आज तै पहली सोच लेंदी। ठीक सै अमित, तू भी कह ले, तेरे दिन सै बोलण के, कोई बात नहीं, मेरे सुणन के सै। ठीक सै, आगे नै हो ले, और आगे तै उसके धोरै नहीं भटक जाएगी। और ना मन्ने चेहरा दिखाया कर, और ना मेरा नाम लिया कर, जिसा वो शगुनी तेरी जबान तै। ठीक सै। हे भगवान, किस किस तै के के सुणवावैगा। इस तै पहला नै मन्ने तू ठा क्यों नहीं लेंदा? इसमें के हिसाब सा जोड़न लाग रहा है? इसमें हिसाब तो मैं सही जोड़ूंगा माँ। क्यां का? नू देखूं मैं, आदमी कितने हो जाएंगे। नू देखणा है ना, घर गेल्यां न्यूंदा कितने का देणा है। आदमी कितने हो जाएंगे? क्यां का न्यूंदा? के सोच रहा तू? मैं नू सोच रहा हूँ, छोरा हो चाहे छोरी हो, तिसोटण। अच्छा, हैं? हाँ। खुशी किसे की, सपने कोई देखे, दिसोटन करेगा ना, दिसोटन करया करे ना, उनका छुच्छक भी आया करे, पीलिया भी आया करे, आवेगा कोई लेके नै। माँ, पहला तो तू मन्ने नू बता दे, खुशी इस घर तै बाहर है के वा? हैं? इस घर में तो है खुशी। फिर? और वा खुशी तेरे तै कोनी, छोटी तै मिली है। तो तू कहना के चाहवै है? मैं कहना के चाहूँ? आज वे म्हारे तै अलग होगी के? वे अलग कोनी बेटा, तेरी बहू नै अलग करे है। हैं? क्या है? उसके गेला वे दोनों बेबे अर म्हामी दोनों भाई। तामे दोनों वे आपस में अलग होगी अर म्हामी भी अलग होगी। तामे दोनों भाई थे और रहोगे। वे कोनी रहवै तो। हाँ। सही कहा माँ, इतनी बढ़िया सोच कड़े तै लेके आई थी तू? सोच? हाँ। अरे सोच का के, तू संदक संदक दिखण लाग रहा है। धरती आसमान का फर्क रे, पाछे तै के ना बालक होवेगा। और उसने के कह दे उसने, कह कह के मेरा तो दिमाग खा लिया, लेकिन उसको कुछ नहीं पल्ले पड़ती। तो तेरे कहे तै होगे बालक? लुगाई मन्ने भी कहवै है। नहीं, तेरे कहे तै होगे के, मन्ने नू बता दे, किसे के कहे तै बालक होंगे? भाई, बेरा कोनी पाट्या, थारे पै तो कोई जिक्रा छेड़ दे, यो ये है, सुन गया? और उसके बारे में तो सोचा ना, ये इतने सोचेगा ना, तो गेल तै मंगवा दे। और मैं तो शुरू में ही कह रही। सारे काम हो जाएंगे माँ, जद ऊपरला नै चोंच दी है ना, तो चुग्गा भी देगा। दे राख्या चुग्गा तो भाई, हैं? और वो भी तेरी बहू तै, बता के कमी है? कोई यार देख लिया, उसका थोबड़ा तो अड़ रहेगा, कह दिया रोण लाग जाएगी। वा तो अपनी उसमें साची रोवै है माँ, नी तू कोनी रोंदी। ऊपर आला तो गेल्यां पड़े रहा था, तू उस तै भी ऊपरली लग जाई। मैं कोनी रोंदी, मेरा भीतरला भतेरा रोए जावै है, तू के जाणै है, हैं? मन्ने तेरी सोच कोनी। अरे तू तो रख दिया बेऔलादा, उसका के बिगड़्या मलंगनी का? मन्ने सोच होंदी ना तो इस तरह की बात कोनी कहवै है। हाँ। तू तो ताने मारे है कसूते भुंडे। ताने मारे है, मन्ने बेरा लुगाई के के कहा है। छोरे में भी कमी हो सकै है, बहुआं में एकली में कमी कोनी होंदी। जवाब कोनी मेरे पे, सुन गया? कह दे सै म्हारे छोरे में कमी, फिर रे? क्यों आपे चुप हो जाएंगे। आए कोनी जद कमी। तन्ने बेरा पाट गया, टेस्ट करवाए सै तन्ने म्हारे। ए फालतू ना भोंक मेरे खातर। सुन गया? मैं तो इस रिश्ता तै पहली ही खुश कोनी थी। हैं? क्या है? क्या तो के? अरे जिसका आगा नहीं, पाछा नहीं, हैं? तो उनके ब्याह कोनी होंदे? ब्याह कोनी होंदे, हाँ, हो थारे बरगे फद्दुआं का होवे। आगी ना? तो म्हारे गेल्यां तू भी फद्दू हो रही है। हाँ, हो रही है। इसे घर में ब्याही आ रही है तू भी। अरे बकवास। या बात मेरे बाबू आगे कही है। खुद बणनी का होया, मखा रहण दे, छोटनी नै और, छोटनी नै और कड़े ब्याहांगे। फिर तेरे बाबू नै तन्ने ओ धक्का मार लिया। खुश तो मैं छोटनी छोड़नी तो कोनी, चल छोड़नी, खुशी तो दे देगी। वा के रे? तन्ने तो क्या है कभी खुशी? खेत काट रे वो। तेरा आगा आदमी ना काट के गेर दे ना, तेरा जद भी खुशी कोनी होवे। तेरा मामा करावै। ऊपरला मन तै दिखावा सै। मामा बोवैगा बिघन के बीज, बेरा तेरा मामा करावै। ये सारी औलाद तेरा मामा करवाण लग रहा है। फालतू नहीं कह देगा, तेरा मामा थारा बारे में इतनी भी माड़ी कोनी सोचदा। हाँ। या इतनी कहोड़ी बात लगी नहीं पूरी। ते कुकर उफण की आई सै। फिर बढ़िया घर में रिश्ता कराओ था। अरे जुकर टाबर हो ना, न्यू डीजे लेके, न्यू गाड़ी लेके, हैं? अरे इतना वो ल्यावे रे, तकड़ा घर की थी वा। अरे इब, अरे लोगां का मैं छठियां पै जा री, मैं लोगां का पीलिए लेता हूँ। अपना कमी क्या की सै माँ, मन्ने न्यू बता दे, तू धन के ऊपर डूब रही है के? एक लेणा देणा हो सबकी में। ऊंट की नाड़ लांबी है तो काटण नै के, अपना तो सबकी में, इनका फर्ज कोनी हो था के किमे बेटी आल्यां का देण लेण का। बेटी आल्यां नै न्यू छोल छोल खा लिया करो। या एक असर रह रही है। एक बात है भाई, पूरी बहू की मेर में बोलैगा, पूरी बहू। मैं बताऊं, अपना छोरी होंदी और उसका गल्ला या भीतर ना, फिर पूछो मत ना। छोरी की गाड़ी भर के देवां रे, आग ले। जब बाहर देना और तो छोरी की गाड़ी कर तो भर के दे, तेरे मन्ने न्यू बता दे। क्या जवाब इस बात का? दिखा, कुकर है, साचली कह देना, इसी आंख में मार दे। आप वाली बरिया तो तेरा पूरे चढ़ के उठे है। के उठे? तवा पे छिट्टे मारे कर ना पानी के, न्यू उफण उफण आवे सै एकदम है। मेरी बात सुन ले, यो टाबर होगा ना, यो ठीक ठाक हो जा। आराम दे मेरे बाबू ने। क्यों बाबू को इब के करवाओगा? तू के करण लाग रही है माँ? करण लाग रही है। थाने तो लोग लुगाइयां ना बस बाबू बकाणा आवे है। वाह, आंसू गेरण लाग जा, न्यू कहवै बाबू, न्यू कहवै। इतने साल में तेरे पे कोनी बकाया गया मेरा बाबू। फालतू ना बोले, अरे खुशी आई मसां घर में। अरे दांदा ना बरसाओ, थारे तो किमे है कोनी। दांदा बरसाण भी तू आई थी, मैं तो आराम तै बैठा था। कोई जरूरत कोनी, चावला वो अमित है, अरे रपिये हैं। अच्छा। तामे यानी देखे जाइयो, बस लोग लुगाई देखण जोगे रह गए। कोई ना, तेरा टाइम साथ बोल ले। देख, सारा दिन कमरा में पड़ी रहवे, बाहर आके हवा खाया कर। अरे गाड़ का देख, व्यू देख्या कर, कितना जी लागे है। हाँ, हैं? जी तो लागे है, लेकिन ये भी धूप है। धूप तो हल्की हल्की है, इसी इसी धूप तो सुहाया भी करे और बालक खातर भी अच्छी है। अच्छा। हाँ। हाँ, ठीक है। और न्यू बता, मैं बाजार में जाऊंगा, तेरे खातर के ले आऊं? पिज्जा। ए भगवान, खाली रांड खटाई ना। तने न्यू कोनी बेरा, पिज्जा कोनी खाणा होंदा, बालक होवे जी। तो पिज्जा में खटाई कद तै होण लागी? अरे तल्योड़ी चीज कोनी खाया करे बाहर की, मैं कोई भी रिस्क कोनी लेणा चाहता बालक खातर। मन्ने तेरे बरगा जमा क्यूट सा गोलू मोलू बालक चाहिए है, और नहीं तने बेरा पहलवान तो मैं खुद ही बतेरा हूँ। पहलवान और आप? और के? कौन क्या आप रे पहलवान? अरे कहनी है तो कह दे हैं, फिर भी फर्क तो सही। ठीक है, तो फ्रूट ले आइयो, अनार ले आइयो और पाइनएप्पल ले आइयो। अरे बेसुरी, तने कितना समझाऊं, पाइनएप्पल भी कोनी खाया करे प्रेगनेंसी में, डॉक्टर भी मना करे हैं। तो मन्ने के कोई 15-20 टाबर जाम रखे हैं, पहला टाबर है ये, मन्ने के बेरा के खाया करे के नहीं। मानू तन्ने कोनी बेरा, लेकिन माँ पे भी तो पूछ सके है, माँ ने इन सारी चीजां का ज्ञान सै। माँ कदे घर ने रहवे है, और जब घर ने रह जाएगी, बेबे के लाग जा है। क्यों, माँ क्यों कोनी कहती घर ने? तू माँ के धोरे सुथरी ढाल बैठती कोनी, पहली बात तो यार, तू भी बेरा ने किस मरोड़ में हांडी जा है। आगे पाछे आपने मेरी कमी दिखे है के? अपनी माँ की ना दिखे किमे भी कमी? सुन, मेरी माँ में कोई कमी कोनी, कदे नहीं। आपकी माँ में या कमी है, एक तो साबत दिन डक डक करती हांडी जा है, तो और इतनी बोले है कि मेरा सर दुखण लग जा है। तो डक डक किसका हांडा है? को देर आदमी बाहर चल जा, जी लाग जाए, डक डक हांडना कोनी होंदा। एक बात बता मने, ना तो माँ के धोरे तू बैठा है, एक वा सगूनी घर में आ रही, उसते तो माँ बोल के न्यू ए राजी कोनी, उसके तो दर्शन ही माड़े हैं। तो को देर टाइम पास करण बाहर चल जा तो गलत बात सै के, न्यू बता दे मने। तो दर्शन माड़े हैं, घर तै बाहर ही काढ दो उसने। अरे घर तै बाहर भी कोनी काढ सकदे। ना, थारा जी में या आ रही है कि उसने घर तै बाहर काढ दिया, हम किसी और ने ल्यावां। थारा अगर या जी में, तुम कर दो ना यो काम है। हम क्यों कर दिया? अगर ये काम रहेगा तो आप लिकड़ जाएगी म्हारे, और क्यों कालत पोता की जाओगी वा। हाँ बस, सासरी दिखे है, चाहे ये हो तुम। हम तो बेरा ने के के चाहवां, म्हारा आली बन जा तो, हम तो बालक भी चाहवां, बालक क्यों कोन जाम के देंदी वा, बताइए। हाँ, थारे करम में अच्छे कोनी के थारे टाबर हो। हाँ, मतलब म्हारे करम अच्छे कोनी, वा तो भगवान विष्णु देव तै वरदान लेके आ रही के तेरे करम अच्छे हैं, हैं? मेरे घर माथा तो मारो मत ना। हाँ, माथा भी मैं मारूं, बात ठाई भी तना उसकी, और कोई बात कोन थी के घर में, न्यू बता। इसा मूड फ्रेश था आज तो, भगवान कसम, प्यार तै बतलाण लाग रहा था, तन्ने सारा मूड खराब कर दिया। दिमाग की ऐसी तैसी मार दी। बेबे ने क्यों लिया खराब? मेरे बर्दाश्त कोनी कि कोई मेरी भाण के बारे में किमे कहवे। हाँ, तन्ने तेरी भाण की तो दिखगी, और तेरी भाण का खातर है, और मेरे भाई ने लोग ताने सुणावै वो और मेरी माँ ने सुणावै वो। खुद का भाई तो इतना अच्छा लागे, मेरी भाण ऊपर तै बढ़ रही है के? तो मेरा उसके भी सब किमे है। तो मेरे भाई में किमे कमी कोनी ना। कमी तेरी भाण में है। हाँ, दिखै है किसमें कमी है, किसमें नहीं। तो दिखै है तो समझा ना तेरी भाण ने। समझा रखी है, अगर आगे तै मेरी भाण के बारे में किमे कह दिया ना, इस घर में 1 मिनट नहीं रहूंगी, पहले बताऊं। तू तो बेरा ना के कर रहवेगी, मन्ने लागै तेरे छीतरां की देर है बस। मैं न्यू सोचूं ना मारूं, उस दिन भी तू आडी बोलै थी, उस टाइम तो मन्ने अपने आप तै समझा लिया था, मखा रहण दे, कोई बात कोनी। अच्छा। लेकिन तेरी या जबान ना बाहर लिकड़ दी हो घणी। इब हाथ भी ठाओगे? तो ये हरकत रही ना ठुआवेगी, तन्ने बेरा मैं तेरे पे हाथ कोनी ठाणा चाहंदा, लेकिन तू ऐसी आडी आडी बात कर दे है ना, मन्ने मजबूर करे है। अगर न्यू चाहो ना कि आपने हाथ उठाना है, हाथ उठाओ, अर देख लो इस घर में आ जाऊंगा, ठीक है? घर की बांगां मुंह चाल पड़ी, शर्म कोनी आवै। कितनी बार समझा ली, अरे इतनी बार समझाए पाछै तो मूर्ख भी समझ जा, लेकिन इस लुगाई की बुद्धि के बेरा कड़ै जा रही है, कर दी दिमाग की दही। न्यूए भुंडा मुंह बनाई रहोगी के? और के करूं, तो सबकी सुणने में ही सूं, किसे का जी करे वो ही सुणा के चला जा। मन्ने तो कोई किमे कोनी कहंदा। तन्ने तो कोनी कहवै, मन्ने तो टोकै सै ना बात बात पे। कहवैं तो मन्ने भी सारे सै, पर मोटी बुद्धि, मैं फिर गोळदा कोनी किसे की। तू क्यां तै इतनी भड़क लिया करे है, मैं तन्ने किमे कहूँ के? तू तो कोनी कहंदा। चल माँ की बात तो ठीक थी, माँ तो ताने दिया करदी, इब वो अमित भी बोलण लग गया। तो वा ए बात सै ना, घर में जिसा माहौल होगा, उसा ही आदमी बर्ताव करेगा। तो माँ ने देख देख वो भी उसा ही हो रहा है। मैं तो उसने बढ़िया मान्या करदी, मन्ने के बेरा यो माँ की सिखाई या माँ के नहीं, ये बात कहवेगा आज। सिखाई कोनी, ये सारा मन्ने बेरा क्यां तै हो रहा है। क्यां तै हो रहा है फिर इसा? बेरा तो तन्ने भी है उस बात का। फिर मेरी वा ए बात सै, इस तरह की बात गाए का के फायदा है? फिर मेरी के गलती है श्याणा, न्यू तो बता दो आप। तो मन्ने तेरे तै न्यू कह्या है कि तेरी गलती है? मन्ने कदे तेरे तै न्यू कह्या हो अक भाई तू जानबूझ के कोनी करदी? फिर आप समझांदे क्यों नहीं माँ ने? थोड़ी देर पहला जूत भी बाज रहा था माँ गेल्या मेरा, वो तो कोनी सुण्या होगा तन्ने? सुणा था मन्ने सारा। फिर तू या बात कुकर कहवै है कि मैं माँ ने कोनी समझांदा? फिर और के कहूँ? इस तै ज्यादा तो इतना ही हो सकै है, ठा के कुछ सिर में मार दियो माँ का, कर दियो कहानी खत्म। इसी बात क्यों कहो हो? तो और के करूँ, तो इब चुप रहण में ही भलाई सै। फिर कद जो होण लाग रहा है उसने होण दे। आपां ने किसे का बुरा नहीं कर रखा ना, तो एक दिन अपना भी अच्छा होगा, सबके मुंह अपने आप बंद हो जाएंगे। बेरा नी यो अच्छा दिन कद आओगा, और जब लग ये ताने सुण सुण के मैं मरे जाऊंगी। सही सै, मन्ने बढ़िया ढाल इस घर में सुणवाण खातर छोड़ दिए। तो और के करूँ श्याणा, जीण तै अच्छा तो मरण में फायदा सै। अरे यार, जी के दिखाओ ना, मर तो भो कोई जे। फिर ये समझदे भी तो कोनी ना, भी इसका के खोट सै। इनकी जो सोच सै ना, उनने कोई कोनी बदल सकता। इनने तो बस न्यू सोच रख्या है कि या चीज न्यू होवै है तो न्यू ए होवै है, उस तै आगे पाछे कुछ कोनी इन खातर। कोई जीवो मरो, इनने कोई फर्क कोनी माँ तो अनपढ़ सै, कोनी इतना ज्ञान। अमित तो पढ़या लिख्या सै, उसने सारा ज्ञान सै, तो भी वो इसी मैं दिन रात तेरे आगे एक ए बात रटूंगा ना, तेरे पे उस बात का असर होगा कोनी हो, न्यू बता दे तू मन्ने। होवेगा श्याणा। तो बस वो ही काम हो रहा है। फिर ये के बात होगी न्यू ले, तू तो डाकण सै, मेरे घर ने उजाड़ेगी, आड़े ना दिख्या कर। इब घर में आदमी रहोगा जब तो दिखे भी गा। तो उनने कह दे भाई, तम आँख मीच के चाल ल्यो। मैं के कह दूं, मन्ने सुणन ने मिलेगी फिर भी। बेरा है, इन बातां तै किमे कोनी। मैं अगर किमे कहण लग गया ना, मैं इतने, म्हारे दोनों भाइयां के बीच में जूत बाज जाएगा, और फिर पड़ोसियां ने बात आ जाएगी। फिर श्याणा कित लिकड़ के जाऊं मैं? इतना मेरा तो माँ बाप भी कोनी कि मैं घर ने बैठ जाके ने। लिकड़ना हर बात का सॉल्यूशन कोनी होंदा। फिर आड़े भी तो कोनी जीण देंदे। हो जाएगा सब किमे ठीक, टेम गेल्या सारी चीज ठीक होंदी चल जाया करे। किमे ठीक कोनी होंदा। और इन बातां न्यू टेंशन ले जागी ना, खोपड़ा पाट जाएगा किसी दिन। ठीक सै, यो पाट जा तो। तू उल्टी क्यां तै बोल्या करे, मन्ने कोनी समझ में आंदी तेरी। फिर मन्ने आगे किमे दिखदा ए कोनी तो मैं आगे क्यां तै कोनी दिखदा, मैं कोनी के, हैं? फिर श्याणा, तेरा होण पे कोई फर्क नहीं पड़दा। इब बालक नहीं होंगे ना, तो इब माँ का वैसे बाहरले भी कहण लाग गे। कौन कहवै था तन्ने बाहर का? सुनी है किसे के मुंह तै? माँ ये कही जावे। माँ फेर वा बात करे है, माँ तो कहेगी। फिर मैं के बाहर ना जाऊं? किसे तो आ घरां की कही हो किसे ने, बाहर मैं जाऊं, मेरे तो किसे ने किमे कोनी कही। माँ बताया। ये किमे न्यारे देश में तो आए के, इन्हें के धोरै सारा गाम की बात आवे है। इन्हें के जासूस फैल रहे सब गाम में, कौन कड़ै के कह है, अर वे सारी इन्हें बताई की जावे है। फिर आप भी सोच लो, न्यू तो बालक ना होंगे तो कहेंगे। मन्ने तो कह दिया, ना होंगे ना तो गोद ले लेंगे, अर गोद भी नहीं लेवांगे तो अमित आला में के, अर मेरा नहीं होगा तो उस आला में, अर मेरे बालक में किमे फर्क सै? वो तो न्यू कहवे सै, परछाई भी ना पड़नी चाहिए थारे दोनों के उस पे। कोई बात नहीं है, राजी हो लेंगे या बात कह की। अपना तो अपना ही होवे, ठीक कहे था वो भी। देख, समझण की कोशिश कर, अर जा खड़ी हो ले, काम का टाइम हो रहा है। माँ फिर उस बल तो सुनावे ही सै, काम के ऊपर और सुनावेगी। क्यों करे ऐसा काम? माँ उड़े गई मौसी के, न्यू बोली मिठाई दे के आऊंगी, 2 दिन में आंदी होगी। हे भगवान, माँ के तो गमीणे पूरे कोनी होंगे। ठीक सै, तो काम तो फिर भी करना ही है, जा हो ले खड़ी, अर घणी मत सोचा कर इन चीजां के बारे में। ठीक सै, रोटी बनाऊं सूं मैं, खा लियो। इब्बे कोनी भूख मन्ने, बना के धर दे। बेबे। प्रीति, के हो गया? पेट में कसूता दर्द हो है। प्रीति, तन्ने बेरा सै ने, इसी अवस्था में थोड़ा बहुत दर्द हो जा करे है। थोड़ा बहुत ना होता बेबे, बहुत घणा होने लग रहा है, ये बर्दाश्त ना होता। बेबे, तू टेंशन मत ना ले, मैं तेरे जेठ ने कहूँ सूं, गाड़ी बुला लेगा किसे की, तन्ने हॉस्पिटल में लेके जाना पड़ेगा। बेबे, अपनी सासू कन फोन तो कर दे, कम से कम वा तो आ जाएगी, आपां दोनों बन के जावांगे। बेबे, माँ ने तो इब्बे जाना दिख्या है मामा के भी, बेरा है डॉक्टर ने तारीख टेक राखी सै, अर फिर उनने सुहामणी 5 दिन पाछे लाणी सै, लेकिन माँ 10 दिन पहला जाके बैठी सै उड़े। बेबे, इब चाहे किमे कही जा, वो तो उसने खुद ते दिखनी चाहिए। अरे बेबे, मेरे पे दर्द बर्दाश्त ना हो रहा कती भी। तू रुक, मैं फोन करके ना उनने कहूँ सूं, अर तू आड़े बैठी रहिए, खड़ी ना होइए। बेबे, तू क्यों जावे किते? अरे फोन तो कर दूं मैं। अच्छा, के आग लागी? ए, मन्ने दे ले। अरे ले। उसके हाथ लागी। बता, हैं? मेरा उड़े जाना हो गया। बेटी ठीक है? चल। इतना कै बारी कहना पड़ेगा? ना हाथ लाओ, क्या है, क्या है? क्यां का हाथ ला दिया माँ? ला तो री भाई, खुशी सुहांदी कोनी के म्हारे घर में, बता दे ना। मेरा तो इसा तेरा मामा का जाना होया है, नरभाग के मैं दर्शन भी करके राजी कोनी थी, इसने हाथ लाए उड़े। तो माँ हमने भेजी थी के माँ, जो तो ये म्हारे में दोष काटने लाग रही है। तो मेरे धोरै भी तो फोन कर सको थे भाई। हाँ, फिर तू तो फोन घणा चालू रखे है। तो हमने ले जाने की किसने कहा था रे? फिर यार मर जांदी के? तू भी प्रीति, पड़ोसियां ने बुला लेंदी, पर इनके हाथ नहीं लागने चाहिए थे। पड़ोसी कोई साथ कोन दे माँ। पड़ोसियां ने सार लिए माँ। चुप हो जा। हाँ? थारे तो पड़ोसी भी अच्छे हैं। गेर दी बालक पर छाया। अरे मन्ने कहूँ थी, गुट्टी किसने दी थी? उड़े नर्स ने दी थी, किस बेहूदी ने दी थी? बेहूदी क्यों माँ? इसकी मौसी ने दी थी। ए भाई रोई, जमा ए नाश हो गया, हैं? इसका हाथ की गुट्टी, नर्स कोनी थी के उड़े सारी? माँ, क्यों इतनी बोलण लाग रही है? बेटी, तेरे खातर तो मन्ने चुप रहना चाहिए। क्यों? तन्ने तो आज एक पोता दे दिया और फिर मन्ने गुस्सा तो इस पे आ रहा है। माँ, गुस्सा तो बाद में कर लिए, पोता हो रहा तेरे, ये पोता के लगी में सोना सामण भी होंदे होंगे। बेरा मन्ने, थाली बजाऊंगी और बजा बजा के तो मैं फोड़ूंगी। अरे हाँ, तू बताओगा मन्ने। मन्ने तो लागे बात कर ले, फोन से मत पूछ। देख किस तरह स्यामी बोलण लाग रहा सै। माँ सै तेरी। तेरे तै बड़ा हूँ मैं, तमीज मत भूल है। बड़ा रे काम कोनी, सुन गया? बड़ा है जरूर है। चल रे सुमित, खाट बिछा। सुमित कहंदी कहंदी बेरा नी, मैं तो के के कहूँ, इसने तो मेरा दिमाग हला दिया। चल, खाट बिछा। ओ भाई, ठीक। मैं हूँ घर आई, कोनी हाथ लागण दूं, क्या है के भी। खाण का और प्याण का, नुहाण का आप करूंगी। घेर में रहा कर। कोई बात नहीं। चा चढ़ रहा है। ठीक सै, मैं तो न्यू सोचूं हूँ, खुशी तो आई घर में। ठीक हो। भाई इनकी सोच आपां बदल कोनी सकते, थोड़े दिन में इनके भी समझ में आ जाएगी कि कौन अपना है अर कौन पराया। पड़ोसी किसे के कोनी होया करदे, होंदे तो रिश्तेदार ए कोनी। एक दिन इसा टाइम भी आवैगा, इन्नै न्यू बेरा पाट जाएगा कि आपां अपनी जगह सही हैं। बेरा नहीं, वो दिन कद आवैगा। अरे ऊपरआला पै भरोसा राख, इतना माड़ा मन मत करै। आपां ने किसे बुरा कर राख्या है, बता? बुरा तो किसका करां थे, पर न्यू कह, बुरे कर्म लिख राखे भगवान ने। अरे ये तो सुख दुख सबकी जिंदगी में हो है, वा जिंदगी ए कोनी होंदी जिसमें सुख ए सुख हो। फिर माँ ने तो आज जमा ही पराए बना दिए। ओहो, बुड्ढा दिमाग सै, क्यों खामखा की टेंशन लेवै है इतनी? के फायदा है बता, खुद का नुकसान करेगी। जा, अपना किमे खाण पीण का देख ले, या तो न्यूए कही जाएगी। जा, संभाल ले। माँ ने जाणो कोनी, क्यां का हाथ को लाण दे, मैं घेर का ए काम कर आऊंगी। अरे भगवान, मैं हूँ जद कहण लाग रहा तन्नै। ठीक सै, मैं देखूं। हाँ। अर किमे ना हो ना सामान, तो बता दिए मन्नै। ठीक। ले आऊंगा मैं। बैठक में सूं मैं इतना। हाय, मेरा पोता हो गयो के? हाँ बेबे, पोता आ गया, जदे तो थाली बजाऊं हूँ। अच्छे, दिसोटन भी करदा होगा। दिसोटन करांगे बेबे, जमा ठा। अच्छे। जी, दिसोटन तो जिद बढ़िया लागेगो, जो पीलियो बढ़िया हो। बेबे, पीलिया देण आले तो हैं कोनी। हाँ। फिर सोचूंगी पीलिए के बारे में भी। फिर न्यू कहूँ, थारी खुशी में मैं भी भंग कोनी गेड़ूं। तू भी सारी लुगाइयां तै घणी नाचै इस गांव में। हाँ। वो तो सही। हाँ। वो तो सही बेबे, खुशी म्हारे भी हुई है। खुशी तो होएगी, पड़ोसियां का पोता हो जाए तो खुशी तो देख सबके हो है। बिल्कुल। कौन माड़ा आदमी हो है बिल्कुल। भाई, जिसने दुख होगा, हाँ। हैं? बधी बेल में तो सारे राजी हों। बिल्कुल। और वो राजी तो छोरी होण में भी होणा चाहिए। हाँ। फिर या लुगाई की जात ना अपनी, माड़ी न्यू सोच लिया, क्यों छोरी होगी। बस, नहीं, ठीक है। ठीक है, जाया। कड़े बड़ रही है? हाँ माँ। माँ की बच्ची, ये मेरी बात सुन ले। बोल। चाहे तो थारे काके ताऊआं में बेरा दे दे, चाहे तेरे गाम राम में बेरा दे दे, मन्ने पीलिया चाहिए इब। माँ, किसी बात करण लाग रही है तू? क्यों? काके ताऊ किसके होवै? म्हारा तो सब किमे आड़े है। अच्छा, काके ताऊ क्यां तै कोनी, माँ बाप मरे हैं, काके ताऊ तो जीवे हैं। फिर माँ उनने कदे म्हारे ताईं बुलाई थी के? ब्याह करण के पाछे फोन करके नू भी कोनी पूछ्या थम ठीक सो के ना। मन्ने के बेरा पूछ्या के ना पूछ्या? वो नहीं पूछ्या, तू पूछ ले इबे, तो दे दे बेरा। मेरी बेबे का छोरा आ रहा, पीलिया लेके आओ। आड़े बेरा पाटा काके ताऊआं का, वो तो कह दे म्हारे न्यू परिवार है, मेरे न्यू काके ताऊ हैं। क्यां नै बड़ाई मारया करो फिर? फिर माँ, काके ताऊ किस कहा के राजी है आज के टाइम में? मेरी बात सुन ले, तू घणे फर्जां की दादी बण्या करै ना, मैं न्यू हूँ, मैं न्यू हूँ, मौसी तू भी बणी है, तेरा भी किमे फर्ज कोनी। मन्ने कोनी बेरा, पीलिया चाहिए मन्ने, अर पीलिया मंगा, नहीं तो तन्ने जीण कोनी दूं। माँ, तू किसी किसी बात करण लाग रही है, तन्ने सब किमे बेरा है तो भी तू। बेरा है, बेरा है, जब तो कहण लाग रही हूँ। मन्ने तो पीलिया चाहिए, चाहिए। दिसोटन करांगे जमा ठाडा, अर लुगाई आवेंगी, मेरे रिश्तेदार आवेंगे, तो पूछेंगे, "पीलिए में के के आया?" वो मन्ने बताण में सारी चीज चाहिए। ए माँ, सबने बेरा है, इनका माँ बाप कोनी। ओहो। हाँ? तो है ना, मन्ने कोनी बेरा, या बात सोच लिए। सुण गया? अर तेरे रोटी पहले, आड़ा हलवा बनाऊंगी मैं उस खातर। सारे जने निकल रसोई में तै। देख, माँ भी किसी बावली बात करण लाग रही है, सब किमे बातां का बेरा है तो भी। बस इब कितना ही रोगा, बस। यो तो चुप हो जाएगा। ये खुडे परां नै कर ले पसार के, सो के छिकी ए कोनी है के? सवा महीना हो गया तन्ने। माँ, नू क्यों बोले है? बोलूं हूँ, तमे बुला रही हो दोनों बेबे, मन्ने न्यू बता, पीलिया आवेगा कोनी आवेगा? माँ, बेबे कह तो थी कि जेठ जी ने कह राखी, आवैगा पीलिया। हमने पूरे 3 लाख रुपये ला रखे, कितना बड़ा टेंट है, सारी रिश्तेदारी आ ली, वो पीलिया आले कद मरेंगे। इतनी माड़ी क्यों बोलण लाग रही है माँ? तन्ने दाऊं बेरा है कि मेरे माँ बाप ना है और ताऊ चाचे किसके होवे हैं? क्यों? आ तू कब बोले आवेगा पीलिया, कद आवैगा? किस तरह फोन कर रख्या तन्ने? माँ, जेठ जी ने बात कर राखी वा। जेठ जी ने? मन्ने तो काका धोरै फोन करके पूछ्या, वो तो नाटैं थे, बोले हम तो आ जावां ना काल। म्हारे ओड़ की तो उदने मर गई थी, म्हारे भाई भाभियां नै खा गई थी ये सत्यानाशण। बोले हम तो इसी सियां के दर्शन भी कोनी करां। माँ, हम क्यों खा गए? इसी कौन सी औलाद है जो अपने माँ बाप नै खा जा है? तम बैठी रहे म्हारे घर में, आपके माँ बापां नै खाए, और किते जाण की जरूरत कोनी। माँ, वो तो म्हारे कर्म माड़े हैं कि मेरे माँ बाबू मर गए और हम रह गए। अगर हम भी मर जावां ना, तेरी सुणनी ना पड़े हमने। ये पर्दे ढके जावैं हैं, कोई अच्छे खानदान की बहू आवै है, फिर मर जाओ कुकर है। मेरे बेटियां का पल्ला तो तमैं पकड़ी बैठी, म्हारे घर का नाश करणा तो तमैं जीगी। माँ, हमने क्या नाश कर दिया, नू तो बता दे। मिनट मिनट में तू एक बात कह दे है कि घर का नाश कर दिया, घर का नाश कर दिया। के कर दिया इसा हमने? या चोंच बंद कर ले, एक तो बोले ना, सुण गया? हैं? मन्ने पीलिया चाहिए तो चाहिए, नहीं दोनों बाहणां नै, मन्ने जो सी चीज मिली थी ना, मेरा पोता हो गया, दोनों बाहणां नै इस घर तै चालदी कर दूंगी। जा फालतू बोली है, नहीं पीलिया मंगा दे। माँ, एक काम कर, तू हमने घर तै बाहर काढ दे। अरे ले, राख। हाँ? तन्ने। हाँ, ले दे। घर तै बाहर काढ दे। तू तो राजी है, तन्ने तो बस पोता चाहिए था, वो गया तन्ने भी, इब तन्ने किसे तै कोई मतलब ही कोनी। ए, पोता का गेला गेला पीलिया भी चाहिए है, हाँ? तन्ने बेरा कोनी के किसे का भी छोरा हो जे पड़ोस में, तू आज की कोनी आ रही, कुकर डीजे बाजदे आवैं, बेरा नी के के ल्यावैं। मेरे तो सारे सपने पर पाणी फिर गया, के जवाब दूंगी लुगाइयां नै? माँ, एक बात बता, अगर मेरे माँ बाप होवैं तो वे भी छूचक ल्यावैं, पीलिया ल्यावैं, क्यां नै तेरी सुणां? ओ रे, हैं? ओ रे, ये क्यां तै कोनी रहे इस टाइम लगे? माँ, या किसे के बस की बात कोनी। अरे म्हारे माँ बाप कोनी, आज म्हारे पे पूछ, म्हारे पे के बीत रही है। ए थारा रोणा धोणा यो बहुत हो लिया। ये छेछर मेरे आगै ना खिंडावै इबे। 3 बजे लग जै पीलिया नी आया ना, तो थारे गेला वा करूंगी, दोनों बाहणां गेला, खां ना कुत्ते खीर। मेरा पोता ल्यूंगी राख और दिखा दूंगी रास्ता बाहर का। माँ, तू टेंशन ना लेवे, आ जाएगा 3 बजे तक पीलिया, मन्ने भरोसा है। हाँ, मेरे सारे रिश्तेदार आए बैठे हैं, बाट सै तो सिर्फ पीलिए की, और नहीं आया ना तो रास्ता रास्ता कोनी, मैं और भी कुछ करण जाणू, सुण गया? ना माँ। थारा वो हाल करूंगी, तम मरोगी ना जीओगी। बेइज्जती मेरे में बर्दाश्त कोनी होवे। अगरी है। अगर आज माँ बाप होवैं तो क्यां नै इसकी इतनी सुणनी पड़ै। अगले भाजे भाजे आवैं, लेकिन फिर वाए बात है ना, किस्मत ही इसी है। अरे तू कित चाल पड़्या, वो हलवाइयां का घी का पीपा सा मंड्या बैठा है। हलवाई आले तो दिख गए तन्ने बाबू, ये इतने आ रहे रिश्तेदार उरै, ये कोनी दिखदे? अरे ये भी दिखैं हैं, एक बार हलवाइयां नै संभाल के आया उड़ै प्लाट में। वो तो मन्ने कह दी उसती काला थी, वो पहुंचावै था पीपा उड़ै। अर तू मेरी माँ नै समझा दे ना, सर में दर्द कर राख्या, 17 बार नू कह ली, पीलिया कोनी आवैगा, पीलिया कोनी आवैगा। ले भाई, इस लुगाई का तो पीलिया हो गया कि मेरा ना ढोसी का पाड़ हो गया। ये वो छोड़नी बहू रुआ रखी है। अरे, इतनी माँ नै तम धमकांदे ठीक लागोगे कि मैं धमकांदा ठीक लागूं रिश्तेदारां के बीच में? बाबू, मामी किमे कहवांगे ना, तो कहेंगे इसी बेसुरी औलाद सै, इन्नै नुए कोनी बेरा माँ बाप का आगे बोल्या करै ना। वो तेरा मामा उड़ै देख ले, उनकी बैठक में रणधीर का पी पड़्या है। ये जगदीश नै तो ये काम सै, और किमे काम तो कोनी। देख ले, और फिर न्यू कह कि मेरे भाइयां नै ना बुलावै, इनके सारां का इसा कुटेबा सै। ये सारे पीण का मामला में तो चंगे सै, जा परला पाना में दारू की पार्टी चल दी है, वो तो उड़ै पड़्या सै, अर या आड़ै बिघन तार रही सै। सारे भाई, छाती फूक कह दे उस तने कौन लेके आ हो, मेट दे इसका हुमाया। तो बाबू, मन्नै नू बता दे, गादड़ की तावळ में बेर थोड़ा पाकेंगे। गादड़ की तावळ में तो बेर कोनी पाके भाई, मन्ने भी बेरा तो है। सारी चीज टाइम पे होंगी। पर या तो पकाणा चाहवै है ना, न्यू ना बेरा, अरे पीलिया का टेम सांझ का होया करै 3-4 बजे। तो 3 बजे ताईं तो था उस राख ले, इसका तो नू हो रही है, इब्बे आड़े सारा सौदा नू ल्या के मारा मेरा छाता में। देखी जागी भाई, चल मैं समझाऊंगा डायण नै। तू समझा ले, मैं एक बार यो के नाम और जाया, अरे ना जाना है तो ना कह दिए रणधीर आला छोरा नै, ढंग तै सवा देगा उसने, कदे बाहर ना फिर वो बंडर कर दांडा बेइज्जती करवाओगा। रहने देना बाबू। तेरे फूफड़ कित बैठे, उरे बैठे हैं? हाँ, उरे नहीं बैठे हैं। चलो। ले ना माँ, माँ। मैं तेरे तो मन, माँ। मैंने को थारे 2 बज के 3 भी बज लिए, हैं? माँ, हम कित जावांगे? माँ। तम कुआं में जाओगी, मेरे मामा कड़े जाओ। मेरा पीलिया नहीं आया नी, तो तमने देख लिए, इस घर में नहीं बड़न दूंगी। माँ, इसकी हालत तो देख ले। देख माँ, म्हारा तो कोई घर भी कोनी, हम कित जावांगे? तू नू तो तो यो अनाथ आश्रम है के? मेरी बेइज्जती बहुत हो ली रिश्तेदारां धोरै। चलो। ये बात माँ। राम राम मौसी। थोड़ा सा भी सबर कर ले बात में। हाँ, मौसी वाला कौन आ गया आज खड़े पैर? कौन इसका है मौसी वाला? जाना होए। पूछूं मैं तो। तो इनका पूछना जरूरी है के? तो इननै एक बार बाहर काढ दे मन्नै। बावली ना माँ, एक तो तन्नै पीलिया चाहिए था ना, ले पकड़, ले। भाई, किस तरह बैग फेंक फेंक के मारण लाग रहे हैं? बेरा नहीं इसमें क्या हो रहा है, इसने क्या तो मेरा हो इतनी पीलिया लेके आया सै। भाई, भाई। पीलिया लेके आया सै। भाई, आज तो तू म्हारा भाई है, तन्नै म्हारा मान राख दिया, नहीं तो हम इस घर तै बाहर पावां। अरे बेबे, जब लग तेरा भाई बैठ्या ना, तो हमने किते जाण की जरूरत कोनी। और मौसी, और बोल, के चाहिए तन्नै? बोल दे माँ, मुंह बंद का तो हो गया इब। माँ, ले ले पीलिया। दिखा दे तेरे साथणा नै। मेरा भाई भी आ गया, देख, आ गया ना म्हारा पीलिया। माँ, देख लिया होगा आज इस घर में ना देर है, अंधेर कोनी। हाँ बेटी, मेरे भी समझ में आ गई आज। मेरे तो आँख्यां पे जमा ही पर्दा पड़ रहा था, हैं? छूछक छूछक इसी आंधी हो रही थी, आज मैं तो हमने घर ते बाहर काढण लाग रही थी। माँ, यो पर्दा कुकर उठ्या है, यो पीलिया देख की, अक या साची में हकीकत देख की? बेटा। बता दिए इब्बे भी, कोई और कसर रह रही हो, मन में ना राखिए। प्रदीप, कोई मन में राखोड़ी बात बाद में है ना, सध्या करे। और किसी ने सही कही है, दाबा करे खराबा। बेटा, इसी कोई बात कोनी है, ये तो मेरे मन का वहम था और वो आज लिकड़ गया। मन्नै नहीं होना चाहिए था इतनी कठोर, हैं? भगवान का हाथ में बात होए तो भाई होने ना होने, माँ बाप होने ना होने, मरने जीने, हैं? और मैं एक देख बेहूदी लुगाई होगी, लुगाई की दुश्मन बन के खड़ी होगी, हैं? बहू कोनी है तो मन्नै बेटियां की ढाल राखनी थी, क्योंकि इनका गेल भी माँ कोनी थी। अर भाई अर भाभी, मन्नै भी माफ कर दियो, मैं भी माँ की बातां में आ गया था अर थारे तै देख कितना बुरा भला कह दिया मैंने। अरे बेटी, कोई जरूरत कोनी, आज तै पाछे मैं तन्नै न्यू भी कोनी कहूंगी, अक तू भी एक पोता पोती दे दे, बहुत हो गया, हैं? इन तान्यां तै मैं खुद न्यू होगी, अर एक मैं लुगाई होगी, अर देख तमने कितनी परेशान करदी रही, हैं? मेरे तै निरभाग कौन है? तम फिर भी कदे भी कोनी बोली, सारी सुणदी रही, सहंदी रही, हैं? घर तै बाहर जाने की तमने कदे सोची कोनी। अर आज देख मैं काढने लागी थी बेटी। माँ। गलती पहली, हाँ। तन्नै इनका दुख समझना चाहिए था, क्योंकि तू एक लुगाई है, अर तू इनका गैल इतने खसी रख्या करदी, ये कुछ ऊंची नीची सोच जा रहा है, फिर के कर ले रे? था कोई जाप्ता? वा तो मन्नै सोची कोनी थी। अरे बेटी, तेरे तै तो मन्नै जमा ए, हैं? पाछे राजी खुशी रहा करांगे। अर मन्नै कोई जरूरत कोनी और पोता की पोती की, एक दे दिया भगवान ने, मिलके नै इसे नै पाल लियो। अर प्रदीप, तेरे तै मैं बहुत शर्मिंदा हूँ बेटा। माँ, मेरे तै शर्मिंदा होने की कोई जरूरत कोनी। बड़ा बेटा था, हमने इसे इसे बोल कहे तेरे तै, हैं? तू सोच जांदा तो कुछ। अर भाई अर भाभी, मन्नै भी माफ कर दियो। अर न्यू कहा करे, भाभी तो माँ समान हो। अर भाई, माँ समान भाभी तै मन्नै के के कह दिया, जमा भी शर्म कोनी। अरे इसमें तेरी गलती कोनी बावळे, जो तन्नै इस घर में देख्या, वो ही सीख लिया और वो ही उसी हिसाब से चल पड़्या तू। कोई बात नहीं, वक्त करवा दे। कोई नहीं। अरे माँ, तू के कहती, कौन है यो? हाँ, हाँ। यो मेरा दोस्त है। कोई नहीं बेटा, हैं? अर मन्नै ही मंगवाया है पीलिया। अर आज म्हारा उजड़दा घर बसा दिया इसे ने, हैं? उजड़दे उजड़दे रह गए। कोई नहीं, और रिश्तेदार इकट्ठे हो रहे भीतर। यो तो अपना खातर भगवान बराबर है। हाँ, सही कहो है अमित। चलो, चाय पानी बनाओगे, ठा ले बेटा सामान। आज बेटी। अर चल, वो छोरा रोंदा होगा, एकली मैं तो न्यू गेर के नै आ गई। सही है माँ, तेरा काम बहुत बढ़िया है।